नमस्कार। पणजी दूरदर्शन केंद्राच्या कोकणी खबरापत्रांत तुमका सगळ्याक मायमोगाचो येवकार। पळोवया आयच्यो मुखेल खबरो। अस्तंत बंगालाच्या भेटेर आशिल्ल्या केंद्रीय गृहमंत्री अमित शाह हांणी आयज कोलकाताच्या राजरहाटात फॉरेन्सिक विज्ञान प्रयोगशाळेचे केलें उक्तावण। फॉरेन्सिक विज्ञानाविशीं फुडल्या वर्सा जानेवारीच्यान देशव्यापी जागृती अभियान। अस्तंत बंगालाच्या ज्या भुंयेन देशाक मार्गदर्शन केलें तीच भुंय आयज मुख्यमंत्री ममता बॅनर्जी हाणें भ्रष्टाचार आनी घुसखोरीच्या मुद्द्याचेर इबाडल्या। केंद्रीय गृहमंत्र्यांचो कोलकाताच्या विजय संकल्प कार्यक्रमाच्या संमेलनात ममता बॅनर्जीचेर आरोप। आतंकवादाआडची भारताची भूमिका स्पष्ट करपी भारताचे सर्वपक्षीय प्रतिनिधी मंडळ आयज ब्राझील आनी अल्जेरियात पावले। मे महिन्यात देशाची जीएसटी येणावळ 2 लाख कोटी रुपयाच्या वयर। सेगीत दुसऱ्या महिन्यात हो आकडो 2 लाख कोटी रुपया वयर गेला। केंद्रीय वित्त मंत्रालयाची माहिती। आणि इंडियन प्रीमियर लीग सर्तीच्या दुसऱ्या क्वालिफायर खेळात आयज पंजाब किंग्स आणि मुंबई इंडियन्स पंगडामदी जाता खेळ। जिखपी पंगड निमाणे फेरेत आरसीबी आड किताबा खातीर खेळटलो। आणि आता खबरो विस्तारान। केंद्रीय गृहमंत्री अमित शाह आयज अस्तंत बंगालाच्या भेटेर आसात। कोलकातातल्या राजरहाटात आयज तांणी केंद्रीय फॉरेन्सिक विज्ञान प्रयोगशाळा इमारतीचें उक्तावण केलें। ह्या सुविधेचो अस्तंत बंगाल, झारखंड, बिहार, ओडिशा, सिक्कीम, आसाम आनी हेर उत्तर उदेंत वाठाराक लाव जातलो। सुरक्षित, पारदर्शी और एविडेंस बेस्ड क्रिमिनल जस्टिस सिस्टम के निर्माण में लगी है। इसमें आज एक और कड़ी जुड़ने जा रही है। दिखने में तो महज 88 करोड़ की लागत से एफएसएल का निर्माण हुआ है, परंतु इस एफएसएल के सीएफएसएल के माध्यम से पश्चिम बंगाल, झारखंड, बिहार, ओडिशा, असम, सिक्किम और उत्तर पूर्व के सभी राज्यों को एविडेंस बेस्ड क्रिमिनल जस्टिस सिस्टम डेवलप करने में एक होलिस्टिक अप्रोच की भूमिका का निर्वहन करने में मदद करेगा। गुन्यांवकारांक धरपाक फॉरेन्सिक विज्ञान महत्वपूर्ण आसा अशें केंद्रीय गृहमंत्री अमित शाह हांणी सांगलें। हे विशीं जागृताय करपाक फुडल्या वर्सा जानेवारी सावन खाशेले देशव्यापी अभियान सुरू करतले अशेंय तांणी मुखार सांगलें। जनवरी 26 से एक क्लस्टर अप्रोच से फॉरेंसिक साइंस को थाने तक पहुंचाने का अप्रोच, फॉरेंसिक साइंस के उपयोग को एविडेंस में महत्व देने के लिए हर कोर्ट तक पहुंचाने का एक प्रक्रिया, हर छोटे से छोटे थाने में बैठा इन्वेस्टिगेशन करने वाले व्यक्ति को इसका महत्व समझाने का एक अभियान हम जनवरी 26 से चालू करेंगे। और इसके माध्यम से समग्र देश की क्रिमिनल जस्टिस सिस्टम को हम तर्क की जगह एविडेंस बेस्ड बनाएंगे, जिससे संदेह की कोई गुंजाइश नहीं रहेगी, शक का लाभ दोषियों को नहीं मिलेगा और जो पीड़ित है उसको न्याय मिलेगा। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हांच्या फुडारपणाखाला नव्या भारतात नव्या कायद्यासहित देश फुडे सरता अशें तांणी म्हळें। मोदी जी के नेतृत्व में भारत सरकार ने खत्म कर नए भारत के नए कानून लेकर हम आगे बढ़े हैं और लोगों को न्याय दिलाने की दिशा में मैं मानता हूं कि ये एक क्रांतिकारी बदलाव है। अब प्रमाण के अभाव में दोषी निर्दोष नहीं छूट जाएंगे, इसका मुझे पूरा भरोसा है। ये कानून में लगभग 60% केसों में हमारे लोगों को सालों पुरानी आदत बदलकर अब 60 दिन के अंदर चार्जशीट होने लगा है। ये बहुत अच्छी उपलब्धि। कोलकातातल्या नेताजी इंडोर स्टेडियमाचेर केंद्रीय गृहमंत्री अमित शाह हांणी आयज विजय संकल्प कार्यकर्ता संमेलनाक संबोधित केलें।
नेताजी सुभाषचंद्र बोस, रवींद्रनाथ टागोर, स्वामी विवेकानंद ह्यासारख्या अस्तंत बंगालातल्या महान व्यक्तिमत्वांची याद काढीत घरमंत्र्यांनी संबोधनाक सुरुवात केली. ज्या भुयेर फाटली कितलीशीच वर्सां देशाक मार्गदर्शन केलें त्याच भुयेंत अस्तंत बंगालाची मुख्यमंत्री ममता बॅनर्जी हिणे घुसखोरी, भ्रष्टाचार आनी अस्तुऱ्यांचेर अत्याचाराचें केंद्र केलां असो आरोप ह्या वेळार केंद्रीय गृहमंत्री अमित शाह हांणी केलो. जिस भूमि ने सालों तक पूरे भारत का मार्गदर्शन करने का काम किया, चाहे ज्ञान हो, विज्ञान हो, धर्म हो, स्वतंत्रता संग्राम हो, हर क्षेत्र में सालों तक बंगाल ने भारत का नेतृत्व करा और वही बंगाल में कई सालों तक कम्युनिस्टों का शासन रहा और उसके बाद मां माटी मानुष का नारा देकर ममता दीदी आई और उन्होंने ये महान बंग भूमि को आज घुसपैठ, भ्रष्टाचार, स्त्रियों पर अत्याचार, अपराध, बम धमाके और हिंदुओं के साथ दुराचार का केंद्र बनाकर रख दिया है. दुराचार का केंद्र बना. वेंचणुके वेळार जावपी हिंसा आनी शेकड्यांनी भाजपा कार्यकर्त्यांच्या हत्येविशीं ममता बॅनर्जी हिका दोशी थारायतनाच हिंसे बगर वेंचणूक घेवन दाखयात, ममता दिदीचे डेपॉझिट जप्त जातले अशें सांगत 2026 भाजपाचे जैत जातले अशें आश्वासन घरमंत्र्यांनी दिलें. जिसमें चुनाव के वक्त और दीदी को विजय मिलने के बाद सैकड़ों भारतीय जनता पार्टी के कार्यकर्ताओं को मौत के घाट उतार दिया गया. लोकतंत्र के अंदर हिंसा कभी शोभा नहीं देती है. दीदी हिम्मत हो तो हिंसा के बगैर, रैगिंग के बगैर चुनाव कराकर देखो, आपकी खुद की जमानत ये बंगाल की जनता जब्त कर लेगी. आपका समय अब समाप्त हो गया है. 26 में भारतीय जनता पार्टी की सरकार बनने वाली. आणि आता खबरापत्रांत घेऊया एक लहानसोच विसव. देखिए अयोध्या में श्री रामलला मंदिर से नित्य आरती का सजीव प्रसारण प्रतिदिन प्रातः 6 बजे डीडी नेशनल पर. हम ला रहे हैं श्री अन्न की रेसिपीज, स्वादिष्ट, चटपटी और हेल्दी. हजारों सालों का विजडम आज के स्टाइल में. देखिए फ्लेवर्स ऑफ श्री अन्न ओनली ऑन दूरदर्शन. ईट राइट इंडिया. फ्लेवर्स ऑफ श्री अन्न, सेहत और स्वाद के संग हर रविवार रात 10:30 बजे, पुनः प्रसारण सोमवार सुबह 11:30 बजे, सिर्फ डीडी नेशनल पर. या लहानशा विसवा उपरांत परत एक फावट तुमकां सगळ्यांक मायमोगाचो येवकार. पळोवया मुखावेल्यो खबरो. आतंकवादाच्या मुद्द्याचेर पाकिस्तानाचो खरो चेहरो संवसारा मुखार हाडपाक भारताचे वैश्वीक अभियान सुरूच आसा. हाचोच भाग म्हण भाजपाचे वरिष्ठ फुडारी आनी खासदार रविशंकर प्रसाद हांच्या फुडारपणा खालचे प्रतिनिधी मंडळ ग्रेट ब्रिटनच्या 4 दिसांच्या भेटेर आयज लंडनात पावले. सोशल मिडिया प्लॅटफॉर्म एक्साचेर रविशंकर प्रसाद हांणी ही म्हायती दिली. सर्वपक्षीय प्रतिनिधी मंडळ फ्रांस, इटली आनी डेन्मार्कच्या यशस्वी भेटे उपरांत लंडनात पाविल्ल्याचें तांणी म्हळां. 31 मे ते 3 जून मेरेन हे प्रतिनिधी मंडळ लंडन आसतले. ह्या वेळार शिष्टमंडळाचे वांगडी थंयचे खासदार,
फुडारी, थिंक टँक, प्रसार माध्यम प्रतिनिधी आणि भारतीय मुळांच्या लोकांकडेन संवाद साधतले आणि पाकिस्तानाच्या चेहऱ्यावेले मुखवटो काढून उडयतले. कोलंबियाची यशस्वी यात्रा सोंपोवन शशी थरूर हांच्या फुडारपणाखालचे शिष्टमंडळ ब्राझील भेटेर आयज ब्राझिलियांत पावले. कोलंबिया सरकाराचे आमकां पुराय समर्थन मेळ्ळा अशें सांगून ब्राझीलाचे सरकारूय आतंकवादा आडच्या भारताच्या मोहिमेक समर्थन दिता असो विश्वास थरूर हांणी उक्तायलो. जेडीयू खासदार संजय कुमार झा हांच्या फुडारपणाखालचे प्रतिनिधी मंडळ मलेशियांतल्या क्वालालंपुरांत पावले. मलेशियांत भारतीय उच्चायुक्त BM रेड्डी हांणी प्रतिनिधी मंडळाक येवकार दिलो. ह्या प्रतिनिधी मंडळांत भारतीय समुदायाची भेट घेतली. आतंकवादा आडच्या भारताच्या झुजाची माहिती तांणी ह्या वेळार दिली. That we will go across the world. We will send a delegation. The message should go the entire country as well. Message should go when it comes to country's interest, when it comes to peace, when it comes to fight against terrorism. Entire 1.4 billion are together. That is why we are from all the party, all the religion, and across the country. In this, you are seeing us here. भाजपा खासदार बैजयंत पांडा हांच्या फुडारपणाखालचे प्रतिनिधी मंडळ अल्जेरियात आसा. पाकिस्तान प्रायोजित आतंकवादी हल्ल्यांत मरण आयिल्ल्यांक आर्गां ओंपपाक 1 मिनिट मौन पाळ्ळें. DMK खासदार कलिमोजी हांच्या फुडारपणाखालचे सगळ्या पक्षांचे प्रतिनिधी मंडळ स्पेनांतल्या माद्रिदांत पावलें. स्पेनांतले भारतीय राजदूत दिनेश के पटनायक हांणी ह्या प्रतिनिधी मंडळाक येवकार दिलो. मे म्हयन्याची देशाची GST येणावळ 2 लाख कोटी रुपया वयर जाल्या. सेगीत दुसऱ्या म्हयन्यात हो आंकडो 2 लाख कोटी रुपयाच्या वयर गेला. केंद्रीय वित्त मंत्रालयान जारी केल्ल्या म्हायती प्रमाण मे म्हयन्यात 2.01 लाख कोटी रुपया येणावळ आयल्या. मे 2024च्या परस हो आंकडो 16.4% अधिक आसा. मे 2024त 1.72 लाख रुपया GST येणावळ आयिल्ली. एप्रिल 2025 वर्सा आतामेरेनची सगळ्यांत चड GST येणावळ 2.37 लाख रुपया जाल्ली. आयातींतल्यान आयिल्ल्या येणावळींत मे म्हयन्यात 25.2% वाड जाल्या. जाल्यार देशी अंतर्गतच्या वेव्हारांतल्यान येणावळ 13.7% वाडल्या. बिहार विधानसभा वेंचणुके खातीर अजून वेळ आसा, मात राजकीय हालचाली मात वाडपाक लागल्यात. केंद्रीय मंत्री आणि लोकशक्ती पार्टी रामविलासचे अध्यक्ष चिराग पासवान हे फावट वेंचणुकेंत देंवतले काय ना हाचेर चर्चा चल्ल्या. चिराग पासवान हांणी विधानसभा वेंचणूक लढोवची असो निर्णय पक्षाच्या कार्यकारिणी बसकेंत एकमेकांत घेतलो. चिराग पासवान सुरक्षीत सिटां बदला सामान्य सिटां वयल्यान वेंचणूक लढोवंक शकता अशें सुत्रां कडल्यान समजता. आज की तारीख में बिहार में ना मुख्यमंत्री पद की कोई वैकेंसी है और ना ही इसके लिए लोक जनशक्ति पार्टी रामविलास की तरफ से कोई प्रयास किया जा रहा है. इतना जरूर है कि एनडीए की एक मजबूत सरकार बने और विकसित बिहार के बनाने के लक्ष्य के साथ जो हम लोग आगे बढ़ रहे हैं उसको हम लोग पूरा कर सकें. आणि आता खबरापत्रांत घेऊया एक लहानसोच विसव. बॉलीवुड या हॉलीवुड, बीते दिनों की याद, इस हफ्ते बॉक्स ऑफिस का हाल, OTT पर है किसकी धूम, थर्सडे मॉर्निंग है मनोरंजन से भरपूर. DD मॉर्निंग शो सोमवार से शुक्रवार सुबह 8 बजे दूरदर्शन पर. योगाभ्यास से आपके मन और शरीर में एक ऐसी शक्ति या ऊर्जा उत्पन्न होती है जो आपको ऐसी ताकत देती है जिससे आपके शरीर में कोई रोग, कष्ट और व्याधि नहीं पनपने देती. देखिए आरोग्य योग प्रतिदिन प्रातः 7 बजे, पुनः प्रसारण रात 11:30 बजे, सिर्फ DD नेशनल पर. देश का पहला चॅनल, देश का अपना चॅनल. ह्या ल्हानशा विसवा उपरांत परत एक फावट तुमकां सगळ्यांक मायमोगाचो येवकार. तुम्ही पळयतात पणजी दूरदर्शनचे कोंकणी खबरापत्र. वचूया मुखावेल्या खबरां कडेन. गोवा मराठी पत्रकार संघाचो स्थापणूक दीस आयज मनयलो. कला अकादमीत जाल्ल्या ह्या सुवाळ्याक साळगांवचे आमदार केदार नायक मुखेल सोयरे म्हूण हाजीर आशिल्ले. पुणे सकाळचे संपादक सम्राट फडणीस हे ह्या सुवाळ्याक मुखेल वक्ते, जाल्यार पत्रकार संघाचे अध्यक्ष वामन प्रभू लेगीत ह्या सुवाळ्याक हाजीर आशिल्ले. ज्येष्ठ पत्रकार सर्गेस्त जयप्रकाश नायक यादस्तीक पुरस्कार आणि हेर पुरस्कार ह्या वेळार भेटले.
गोयच्या विंगड वाठारांनी पत्रकार म्हणून काम केल्ल्या महादेव गवंडी, देवीदास गांवकर, महेश गांवकर, विलास महाडिक आणि सुरेश वाळवे हांचो ह्या मुखेल सोयऱ्यांच्या हस्तुकी भोवमान जालो। ह्या वेळार सम्राट फडणवीस आणि केदार नायक हांचे उलोवप जालें। गोवा मराठी पत्रकार संघाच्या स्मरणिकेचे लेगीत प्रकाशन ह्या वेळार जालें। आयज पत्रकारितेत मुखार 3 आव्हानां आसात। सगळ्यात पयलें आव्हान म्हळ्यार स्वता पत्रकारच आसा आणि दुसरें आव्हान दिसपट्टे बदलपी तंत्रगिन्यान आणि तिसरें आव्हान शासकीय यंत्रणा आसा अशें सम्राट फडणवीस हांणी ह्या वेळार उलयतना सांगलें। स्मरणिकेमध्ये उल्लेख आहे आणि जिथं जिथं जातो मी तिथं तिथं तो एक संदर्भ कायम येतो। दुसरा भाग आहे तो तंत्रज्ञानाचा आहे की ज्याचं जे आव्हान आपल्याला थोडंफार झेपतंय असं वाटतंय, पण आपण 10-15% पलीकडे ते आपल्याला झेपले असं आत्ता वाटत नाही। आणि तिसरं आव्हान आहे ते शासकीय यंत्रणांचं आहे। मग त्याच्यामध्ये सगळ्याच व्यवस्था येतात। शासकीय यंत्रणा म्हणून जे काम करतात, आपण चौथा स्तंभ म्हणतो। खरं तर स्तंभ या शब्दाला माझा प्रचंड आक्षेप असतो, कारण स्तंभ म्हणजे खांब, एका जागेवर जो रोवून ठेवला तो खांब आहे। आपण रोवून ठेवलं तर आपली पत्रकारिता संपलीच, मीडिया संपला। त्यामुळे आपण सतत हलतं प्रवाही असलं पाहिजे। त्यामुळे खरं तर 3 जे उर्वरित खांब आहेत त्यांच्याकडे देखरेख ठेवणं हे आपलं काम आहे। त्यामुळे तिन्ही ठिकाणी फिरता आलं पाहिजे। तर या तिन्ही यंत्रणांकडनं सातत्यानं वाढत चाललेला एक ताण आहे, तो ताण ही 3 प्रमुख आव्हानं आहेत असं मला वाटतं। गोय घटक राज्य दिसाच्या निमतान जाल्ल्या कार्यावळीत गोवा मराठी अकादमीचे अध्यक्ष अनिल सामंत हांकां बाद सातुस्कर पुरस्कार फावो जालो। बाद सातुस्कर हांच्या नांवान मेळिल्ल्या पुरस्कारान आतां म्हजी जापसालदारकी वाडल्या अशें दूरदर्शनाकडून उलयतना पुरस्कार फावो जाल्ले गोवा मराठी अकादमीचे अध्यक्ष अनिल सामंत हांणी सांगलें। राज्याच्या उत्सवाच्या निमित्तानं मला जो बाद सातोस्कर मराठी भाषा पुरस्कार मिळाला, तर तो मिळाल्याबद्दल सर्वप्रथम मी आनंद व्यक्त करतो। हा एक वेगळा पुरस्कार होता। वेगळा अशा अर्थानं की या पुरस्कारामध्ये जे 2 भाग आहेत, एक बाद सातोस्कर आणि दुसरा मराठी भाषा पुरस्कार। तर हा पुरस्कार केवळ आनंद व्यक्त करण्याचा नाही, तर एक नवी जबाबदारी आपल्या खांद्यावर घेण्याचा आहे। बाद सातोस्कर म्हणजे एकेकाळचे आपले गोव्यातील चालते बोलते, ज्याला आपण ज्ञानकोश म्हणावं अशा प्रकारची व्यक्ती। प्रकाशन, संपादन, कादंबरी, कथा, नाट्य, आत्मचरित्र आणि विशेष म्हणजे संशोधन, या सगळ्या क्षेत्रात या माणसानं अफाट काम केलं। हा पुरस्कार मला ज्यावेळी मिळाला तेव्हा पहिला माझ्या मनामध्ये विचार आला की या पुढच्या भविष्य काळामध्ये गोव्यामध्ये या सगळ्या क्षेत्रात मराठीचं काम झालं पाहिजे। आंतरराष्ट्रीय हवाई येरादारी संघटनेचे वर्सुकी संमेलन ह्या वर्सा भारतात जाता। हे संमेलन भारतात 4 दशकां उपरांत जाता आणि ह्या संमेलनात प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हांचे मार्गदर्शन लाभतले अशी माहिती आंतरराष्ट्रीय हवाई येरादारी संघटनेचे भारतीय फाट्याचे संचालक अमिताभ खोसला हांणी सांगले। नवी दिल्लीत जावपी हे संमेलन 81वें आसा। आंतरराष्ट्रीय हवाई येरादारी संमेलन हे 81वें आसतले, जाचे वरवीं भारताची संवसारांत हवाई मळाचेर वाडपी तांक दर्शोवपाचो यत्न जातलो। 1 ते 3 जून मेरेन हे संमेलन दिल्लीत जातले। हाचे पयलीं 1983 वर्सा हे संमेलन भारतात जाल्लें। The AGM comes back to India after a gap of 4 decades. It's after 42 years, and we are extremely delighted that in line with the significance of the event, we will have Prime Minister Honorable Mr. Narendra Modi delivering the keynote address, together with the Honorable Minister for Civil Aviation as well. We have over 1,700 delegates from all across the world, includes airlines, and many of the other players in the aviation ecosystem who are participating, delegates from over 100 countries, and IATA has also updated its reference to India. It is now the 3rd largest aviation market in the world. So given all of these developments, the significance of Indian aviation, the emergence of stronger airlines, development of airport infrastructure, it is really opportune that we will have Prime Minister Mr. Narendra Modi delivering the keynote. भारतीय नौदळाचे जहाज तारणीचेर नाविका सागर परिक्रमा 2 खाला पृथ्वीची प्रदक्षिणा करून आयल्या उपरांत लेफ्टनंट कमांडर दिलनाके
आणि लेफ्टनंट कमांडर रुपा हांणी खोशी उक्तायल्या. 8 म्हयन्याच्या प्रवासा उपरांत 30 मेक तारणी बोट मुरगांव बंदरार पावली. पॉइंट नेमोवेल्या अणभवाची माहिती आणि प्रवासात आयिल्ल्या आव्हानांविशीं लेफ्टनंट कमांडर दिलनाके हांणी माहिती दिली. We started this journey on October 2nd, 2024. It has been an 8 months journey and we completed it yesterday. It took around 238 days for us to complete and we have done more than 50,000 kilometers of sailing during this journey. So we completed this journey with 4 stops. The first stop was in Fremantle, Australia. The second stop was in New Zealand. Third stop was in Falkland Islands. And then Cape Town, and then back to India. And yeah, it took 8 months, and it feels really great. It's a great satisfying moment for us to complete this journey. We have been committed to this journey, to this project since last 4 years. It's just not an 8 months journey for us. Training started 3 years back. So all these experiences have contributed a lot for the successful completion of this voyage. हो प्रवास पुराय करपाक 8 म्हयने लागले आणि 8 म्हयन्यांनी खूप कितें शिकपाक मेळ्ळें अशें लेफ्टनंट कमांडर रुपा हांणी सांगलें. Took us 8 months to complete this journey and we just reached yesterday. This 8 months has been a great learning experience, a completely transformative experience. I would say it's a journey of a lifetime where we had experienced the Southern Ocean and faced various challenges, and but there were good moments also at sea. We had went to the exact points, coordinates of Point Nemo, which is known as the remotest location on the Earth, or the oceanic pole of inaccessibility. So in that particular point, the nearest humans who you can have is the humans from the space station. And also another major milestone was the rounding of the 3 Great Capes, which is one of the requirements for this to be considered as in circumnavigation. And rounding the Cape Horn was the most challenging of all during this journey. आणि आता उचल्या खेळामळार नवी दिल्लीत फिट इंडिया संडे ऑन सायकल ही कार्यावळ जाली. केंद्रीय मंत्री मनसुख मांडविया हांणी ह्या कार्यावळीच्या 25व्या भागात वांटो घेतलो. व्हडा प्रमाणात लोक ह्या कार्यावळीत वांटेकार जाल्ले. लोकांक फिट रावपाक आणि पर्यावरण नितळ दवरपा खातीर जागृताय करप हो ह्या कार्यावळीचो हेत आसा. आयची ही संडे ऑन सायकल कार्यावळ ऑपरेशन सिंदुरांत वांटेकार जाल्ल्या जवानांच्या सन्मानांत आसा अशें केंद्रीय मंत्री मनसुख मांडविया हांणी सांगलें. वीक से रेगुलर संडे ऑन साइकिल हो रहा है. 25वीं एडिशन 3 जून को वर्ल्ड साइकिल डे है. उस उपलक्ष्य में आज संडे ऑन साइकिल हमारे ऑपरेशन सिंदूर में शौर्य गाथा लिखने वाले हमारे देश के जवानों को समर्पित करा है, जिन्होंने भारत के लिए, भारत का गौरव बढ़ाने के लिए एक शौर्यपूर्ण लड़ाई लड़ी है. ये केवल लड़ाई नहीं है, लेकिन ऑपरेशन सिंदूर ये आत्मनिर्भरता का प्रतीक भी है. अभिनेत्री शर्वरी वाघ हिने ह्या कार्यावळीत वांटो घेतलो. साइकिल का 25वां संस्करण है और मैं बेहद खुश हूँ यहाँ जुड़कर. मैं खास धन्यवाद देना चाहूँगी मनसुख जी को कि उन्होंने मुझे यहाँ इनवाइट किया. और ये जो फिट इंडिया की आइडिया है जो हमारे ऑनरेबल प्राइम मिनिस्टर नरेंद्र मोदी जी की है, बहुत गर्व की बात है मेरे लिए कि आज मैं इन सबके साथ जुड़ सकी और एक कुछ छोटा सा अपने साइड से कर सकी. आई एम प्राउड टू बी एन इंडियन और मुझे बहुत बहुत गर्व है हमारे आर्म्ड फोर्सेस पर, हमारे देश पर. और बस जय हिंद. आणि आता खबर आयपीएलाची. आयपीएल T20 क्रिकेट सर्तीत दुसऱ्या क्वॉलिफायरांत आयज पंजाब किंग्स आणि मुंबई इंडियन्स पंगडा मदीं खेळ जाता. अहमदाबादेंतल्या नरेंद्र मोदी स्टेडियमाचेर आयज सांजेर ही मॅच सुरू जाता. आयची मॅच जिखपी पंगड मंगळारा जावपी फायनलींत बंगळुरू आड खेळटलो. आणि आता पळोवया आयचे तापमान. पणजे वेधशाळेन कळीत केला त्या प्रमाण आयचे चडांत चड तापमान 32.5 अंश सेल्सियस जाल्यार उण्यांत उणें तापमान 27 अंश सेल्सियस इतलें नोंद जालां.
आनी खबरो सपोच आनी परतून एक फावट आयच्यो मुखेल खबरो। अस्तंत बंगालाच्या भेटेर आशिल्ल्या केंद्रीय गृहमंत्री अमित शाह हांणी आयज कोलकाताच्या राजरहाटात फॉरेन्सिक विज्ञान प्रयोगशाळेचें केलें उक्तावण। फॉरेन्सिक विज्ञानाविशीं फुडल्या वर्सा जानेवारीच्यान देशव्यापी जागृती अभियान। अस्तंत बंगालाच्या ज्या भुंयेन देशाक मार्गदर्शन केलें तीच भुंय आयज मुखेलमंत्री ममता बॅनर्जी हिणें भ्रष्टाचार आनी घुसखोरीच्या मुद्द्याचेर इबाडल्या। केंद्रीय गृहमंत्र्यांचो कोलकाताच्या विजय संकल्प कार्यक्रमाच्या संमेलनात ममता बॅनर्जीचेर आरोप। आतंकवादा आडची भारताची भूमिका स्पष्ट करपी भारताचे सर्वपक्षीय प्रतिनिधी मंडळ आयज ब्राझील आनी अल्जेरियात पावले। मे महिन्यात देशाची जीएसटी येणावळ 2 लाख कोटी रुपयाच्या वयर। सेगीत दुसऱ्या महिन्यात हो आकडो 2 लाख कोटी रुपयाच्या वयर गेला। केंद्रीय वित्त मंत्रालयाची माहिती। इंडियन प्रीमियर लीग सर्तीच्या दुसऱ्या क्वालिफायर खेळात आयज पंजाब किंग्स आणि मुंबई इंडियन्स पंगडा बरी जाता खेळ। जिखपी पंगड निमाण्या फेरेत आरसीबी आड किताबा खातीर खेळटलो। आणि आता निमाणे कडेन पणजी दूरदर्शन केंद्राच्यो खबरो आता तुम्ही सामाजिक संकेतथळाचेर पळोवंक शकतात। ते खातीर आमच्या एक्स हँडल @DD न्यूज पणजी, फेसबुक पेज DD न्यूज पणजी आणि यूट्यूब चॅनल DD न्यूज गोवाक तुम्ही भेट दिवपाक शकता। तशेंच DD गोवा चॅनल आता टाटा प्ले चॅनल क्रमांक 1995, DD फ्री चॅनल क्रमांक 125 आणि डिश टीव्ही चॅनल क्रमांक 1228 चेर तुम्ही पळोवपाक शकतात। प्रसार भारतीच्यो तरेकवार कार्यावळी पळोवपा खातीर प्रसार भारतीन नवें OTT ॲप सुरू केलां, जाचें नांव जावन आसा वेव्स। ह्या ॲपा वरवीं दूरदर्शनावेल्या फामाद कार्यावळींचो आनंद रसीक घेवंक शकतात। हाचे खातीर पळोवप्यांनी मुजरत वेव्स हें ॲप आपल्या मोबायलाचेर डावनलोड करचें आनी दूरदर्शनाच्या नव्या आनी पोरण्या कार्यावळींचो आनंद घेवचो। आनी इतल्यान हें खबरापत्र हांगा सोंपता। परतून मेळुया फाल्यां सांजेच्या 4 वरांच्या खबरापत्रांत। तो मेरेन नमस्कार।